खोली हो सैया जब जब चोलिया सैया जब जब चोलिया खोले बुढ़वा राम राम बोले हेलो बड़ी बढ़िया गीत सुने के मिलल हर से इतना बढ़िया न बार बार तोहार कमर जी सिर कमर ना कमानी रहल कमानी कमानी पता रेल चलेली। और ये देखिए प्रमादे परम श्रद्धेय जयप्रकाश यादव एडवोकेट वकील साहब जी की ओर से 151 रुपया देकर सम्मान के चरणों प्रणाम आशीर्वाद की चाह रही शकल पंच के प्रणाम आशीर्वाद की चाह रहे हैं। बहुत बढ़िया आप लोगों के बिरहा सुने के मिलो सोहरिया तो बड़ी नीक नीक रहल बड़ी बरियार कमर का झटका भी रहल। बारे नारद जी देखा अब तो हम ज्यादा ना बोल सकेला लेकिन हम कहिला जेकर नारद नाम हो के पूरी विश्व पड़ा मतलब देव लोग में जेकर केहू कबहू बात नारद होए देलस वही का नाम नारद देव ऋषि नारद बना काम बिगाड़े बिगड़ा काम बनाओ है वैसन के रहबो ना कैलस। हाँ वो दूठे कुकुरन के बजा दे और सब में बतिये छोड़ा तो का करें बजा दे हड्डी फेंक के। बहुत बढ़िया सोहर भी बड़ी सुंदर सुने के मिलल कटीली कमर भी देखे के मिलल। रे बाप वाह रे तोहार कमर तनी तहु लचकावा था हमारे लचकावे ना आवेला भाई नहीं पूरा की मास्टर आपको कुछ बजा के आ जा देखे भगवानो आवत हो। और एक बात सुने के मिलल है आप लोगन के का जाना दे सोहर वाली कजरा सोहर वाली जवन काजर लगा दही रजान गांव छोड़ दे बा शहर में आ जीबा कैसे ओहर से बड़ी बढ़िया सुने के मिलल है लटका झटका फटका अरे झकोरा मारे झूलानी अरे झकोरा मारे झूलानी औ है साड़ी लहरा झकोरा कितना बढ़िया ऐसे ऐसे सुने देखे के मिलल आप लोगन के एक लाइन औरी गावे लाल जी लहरी गुरु जी पातरी कमहरिया के जबला
के हमारे बिजुलिया जान मारे गोरी तोहर गोटेदार घघरी झकोरा मारे झूलन साड़ी लहराई हो झकोरा मारे झूलन अरे अबई गदेला बड़ाना साचे में अबई गदेला बड़ाना तो सही ना परिवार ली रेला अबई गदेला बड़ाना एक लाइन और ही कहे बड़ा पंडा बनेला तू बड़ा पुजारी हुआ अरे बड़का पंडा बनेला साचा में बड़का पंडा बनेला और खाला मुर्गी के अंडा बड़का पंडा बनेला राकेश यादव अजमा बरियापुर की धरती साहिब जी की ओर से 101 रुपये दे के सम्मान के चरण प्राम आशीर्वाद की जारी शकल पंच के प्राम आशीर्वाद की चारे बड़ा गीत भइल लेकिन ई तो देख यहाँ कह इलाहाबाद कह कुछ बनारस में आजा देखो अपने अपने जिला का सब मशहूर रहेला तनी बनारस वाली गीत में आजा मास्टर और भैया बारिश आने का संभावना है आप लोग जे खाना ना खैले होके हाथ जोड़ के निवेदन है कि आप लोग जाके खाना खा ले हाँ नहीं तो होटल बंद होला बारिश होए लगी तो मजा बिगड़ जाए बड़ी बढ़िया मास्टर माँ गीत के संकेत करत हो कौनो मर्द गवैया वीर रस के गवैया मरद मेहरारू बेचारी दिहाती लगल मारा ठुक ताली लगल भी रहा गावे सुतलय में लगल हाथ वो तो झटके लगल जब ऐसे ऐसे करे मेहरारू यही झटका में झटका गई खटिया के नीचे हाँ झटका गई मेहरारू गई फोन लगौलस कलस भैया हम यहाँ रहब नहीं बड़ा सतावेला भाई आई लिया के गई नहीं अपने सखी से बताओ तड़ी का बतौले बाड़ी इहे कलहिया सैया गवैया मिलल करे रोमांस आधी आधी रतिया में करे गवैया मिलल करे रोमांस आधी आधी रतिया में करे डांस सारी रीत पार करे हालत बिगाड़े सारी रीत पार करे हालत बिगाड़े बजा के हारमोनिया बजा के हारमोनिया